हेलो गाइस वेलकम बैक टू अनदर ब्लॉग्स। तो आज वीडियो रे आपको देखी होम टूर। ये आम रहा साची कदी क्या कर कहीं कौन धरचु देखा दी ये इंजेक्शन धरचु मत दबुन है दबु आगे दबुन सुनना पिलाटा इंजेक्शन इंजेक्शन देला खाली कौन इंजेक्शन गेंजी दब बोली नाई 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 धीरे धीरे बो कौड़ क्या जीवा एड रही एड रही गेंजी देला इंजेक्शन गेंजी देला ये इंजेक्शन गेंजी देला मते फॉर बी फॉर सी फॉर डी फॉर एपड़े बोले तू भले सीधा ई फॉर कौन हाँ एलिफेंट एफ फॉर आउ जी फॉर आउ एच फॉर कौन हाँ हेन आई फॉर भले रडी करी को आइसक्रीम आई जे फॉर जूस आउ के फॉर काइट आउ एल फॉर लायन एम फॉर कौन मंकी हाँ हला एन फॉर एन फॉर नोज कौन आउ ओ फॉर क्या कह दे तू गोठार ओ फॉर कौन कौन ऑफर कौन कौन ऑफर कौन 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 क्या भले कह बोले कह कौन अधे तू कौन तो बंद करदेली वीडियो तो साची को तो ए फॉर एप्पल बी फॉर बॉल किसी कहला किसी कहलानी देखो 9 बजे बार कोड़ जाई बही सीटा से मधिक जाई बही बेगी कि आउस ना नाई तलू गा बेगी ना तलू गा भाई गुड नाइट नहीं हाँ तलू गा सुधा तलू गा हाँ तलू डाकिले कहूँ बाय गुड नाइट तलू सुधा तलू गा तू आउन तो न तो भिड करनी कि आइलानी देखे आज्ञा आज्ञा नहीं जीवे मो पाक पलिया आजा तू परा जा थोड़ा जा नहीं जीवे तो कहीं ठिया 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 तो ठिया एथर तो आज्ञा मो को नहीं जी मो कथा सुननु परा तू बात होचु एथर आइले एथर आज्ञा आइले आज्ञा आइले तो नो नो हां अथर मानो ना कथा मानो ना सब कहू ना अथर पचाले सब कहू ना तीन बाबा हाना करिए बाबा रे मोर तो सांग होचु मु धरी चल जा बाबा आ कथा सुनु ना कथा सुनु पळेबा कि रहनु एडी रहनु एडी चप्पल देखे